Thank ஸ்ரீமதே ராமானுஜாய சுப்ரபாதம் சுப்பிரபாத்தம் துயிலெழுப்புதல் எந்தை ராமானுஜமுனி சபா திருமுற்றத்து அடியார் குழாங்களுக்கு சபா சார்பாக அநேக மங்களாசாசனங்களை தெரிவித்துக் கொள்கிறோம் ஸ்ரீ சோரநாத சுப்ரபாதம் நவ திருப்பதி திருத்தலங்களுள் ஒன்றான ஸ்ரீவைகுண்டம் திவ்யதேசத்து எம்பெருமான் श्री वैकुण्ठनाथन्मीद् पाडपेक्षत् त्वत्सेवा प्रकृष्टहृष्टहृदयाः प्राप्ता सहस्रांश्च वो वेदश्चम्बुमरुत्सकाश्च मरुदश्रीः पिच्च सेवा दुराः अन्ये देवराश्च हृष्टमानसः प्राहुः स्वपोनैर्मुदस्वामिन् முஞ்சவரம் பிரசூனம் சோரநாத பிரபோ ஸ்ரீவைகுண்டநாத பிரபோ தவ சுப்பிரபாதம் கள்ளற்பிரானே தேவரீருடைய திவ்ய சேவையில் உள்ளன்போடு மகிழ்ந்த நெஞ்சம் உள்ளவர்களாயிருக்கும் பல்லாயிரவர்களும் தேவர்களுக்குள் உயர்ந்தவர்களானவர்களும் உம்மை துதி செய்கிறார்கள் புஷ்ப படுக்கையை விட்டு எழுந்திரும் ஸ்ரீ வைகுண்டநாதா உமக்கு சுப்பிரபாதம் பிரதிவாதி பயங்கரம் அண்ணன் அருளிய ஸ்ரீயிராஜ மங்களம் ஸ்ரீபராங்குசபாத சூரபீகிருத்தமௌளையே ஸ்ரீவத் யதிராஜாய மங்களம் நம்மாழ்வாரின் திருவடித் தாமரைகளாலே மனமூட்டப்பெற்ற பெற்ற திருமுடியை உடையவராய் கூரத்தாழ்வானுக்கு நாதரான யதிராஜருக்கு மங்களம் உண்டாகுக ஸ்ரீமதே ஆழ்வார் எம்பெருமானார் ஜீயர் திருவடிகளே சரணம் விஹேனோபி अनन्ततद्विरोधि पापाक्रान्तोऽपि अनन्तमदपचारयुक्तोऽपि अनन्तमदीयापचारयुक्तोऽपि अनन्तसह्यापचारयुक्तोऽपि एतत्कार्यकारणभूतानादिविपरीताहङ्कार विमूढात्मस्वभावोऽपि एतदुभयकार्यकारणभूतानादिविपरीतवासना सम्बद्धोऽपि एतदनुगुणप्रकृतिविशेष एतन्मूलाध्यात्मिकाधिभौतिकाधिदैविक सुख तदितरोपेक्षणीय विषयानुभव सङ्कोचरूपमच्चरणारविन्दयुगणैकान्तिक परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्न प्रतिहतोऽपि येन केनापि प्रकारेण द्वयवत्तात्वम् केवलम् मदीययैव दयया निःशेष विनष्ट सहेतुकमच्चरणारविन्दयुगळैकान्तिकाच्यन्तिक का, परभक्ति परज्ञान परमभक्ति विघ्नः मत्प्रसादलब्धमच्चरणारविन्दयुगळैकाच्यन्तिक मत का, परभक्ति परज्ञान परमभक्तिः देव साक्षात्कृत यथा अवस्थित मत्स्वरूप गुणविभूति लीलोपकरण विस्तारः अपरोक्ष सिद्धमन्येयं यत मद्दास्यैक स्वभावात्मस्वरूपः मदेकानुभवः मद्दास्यैक प्रियः परिपूर्णानवरत नित्यविश समानन्यप्रयोजनानवधिकातिशय प्रिय मदनुभवस्थु तथाविधमदनुभव जनितानवधिकातिशय प्रीतिकारिता शेषावस्थोचिता शेष भव एवम्भूत ूतिकाधिदैविक दुःखविघ्नगन्धरहितस्त्वम् द्वयमर्थानुसन्धानेन सह सदैवम् वक्ता यावच्छरीरपातम् अत्रैव श्रीरङ्गे सुखमास्वा